अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। बोला बोला छठी मैया की कौआ ठेकुआ हया जूठी गइले बा जूठी गइले बा कच्चा हाई छठी माई के कौआ ठेकुआ हया जूठी गइले बा कच्चा हाई छठी माई के कौआ ठेकुआ हया जूठी गइले बा कच्चा हाई छठी माई के कि कौआ ठेकुआ हया जूठी गइले बा कच्चा हाई छठी माई के अतना जल्दी में सुनी पिया हो अतना जल्दी में सुनी पिया हो कैसे ले जाई बनाई के कौआ ठेकुआ हया जूठी गइले बा कच्चा हाई छठी माई के ए सैया कौआ जूठी गइले बा कच्चा हाई छठी माई के कौआ ठेकुआ हया जूठी गइले बा जूठी गइले बा कच्चा हाई छठी माई के कौआ ठेकुआ हया कच्चा हाई छठी माई के हो सबय छुता धोधा के रही पसरले हो तो रहे केला धइलया गाना में चुच मरले हो डर लागता छठी मैया खिसिया जई है हो खिसिया जई है कि खिसिया जई है सब छूता धोधा के रही पसरले हो कि रहे केला धइल अंगना में चच मरले हो डर लागता छठी मैया खिसिया जई है हो खिसिया जई है दहिया थर थर जे का पता हमर जीरौआ समझाई के कौआ ठेकुआ हया जूठी गइले बा कच्चा हाई छठी माई के कौआ ठेकुआ हया जूठी गइले बा कच्चा हाई छठी माई के कौआ ठेकुआ हया जूठी गइले बा जूठी गइले बा कच्चा हाई छठी माई के कौआ ठेकुआ हया कच्चा हाई छठी माई के ब्रिजेश बिहारी पिया रौआ कुछ उपाय दिन रतने समीठाई से दौरा सजाई दिन हो जल्दी से कुछ सोची देर लगाइन ब्रिजेश बिहारी पिया रौआ कुछ उपाय दिन कि रतने समीठाई से दौरा सजाई दिन हाँ जल्दी से कुछ सोची देर लगाइन सौरभ गर प्रियांशु चली घाटे है दौरा उठाई के कौआ ठेकुआ हया जूठी गइले बा कच्चा हाई छठी माई के कौआ ठेकुआ हया जूठी गइले बा कच्चा हाई छठी माई के अतना जल्दी में सुनी पिया हो अतना जल्दी में सुनी पिया हो कैसे ले जाई बनाई के कौआ ठेकुआ
डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी।